सैया दर्शन कराता बड़ा नाम बाड़े हो। सैया दर्शन कराता बड़ा नाम बाड़े हो। कैथी में मरकंडे जी के धाम बाड़े हो। कैथी में मरकंडे जी के धाम बाड़े हो। सैया दर्शन कराता बड़ा नाम बाड़े हो। लौरी काशी में मरकंडे जी के धाम बाटे हो। लौरी काशी में मरकंडे जी के धाम बाटे हो। जलवा चढ़ावा सब कंवरिया सुबह शाम बाटे हो। जलवा चढ़ावेला कंवरिया सुबह शाम बाटे हो। लहुरी काशी में मरकंडे जी